इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. Kondagaon म प्रवास के दौरान सीएम भूपेश बघेल सी मार्ट के करिस उद्घाटन। अब एक ही छत के नीचे मिलही जम्मो स्थानीय उत्पाद। जामुन के बने चिप्स के सीएम भूपेश बघेल करिस तारीफ। मुखिया भूपेश बघेल भाजपा प्रभारी के प्रवास अउ भाजपा के स्थिति ल लेके दिहिस बयान। वार करत हुए कहिस, भाजपा नेता मन ल हंटर लगाए बर प्रदेश आथे पुरंदेश्वरी। बालोद म जैन संत मन के खिलाफ अभद्र टिप्पणी करे जाए के बाद अमित बघेल ऊपर जैन समाज करत हे कार्रवाई के मांग। विरोध म व्यवसायी मन दुकान रखिस बंद, पैदल मार्च करत हुए पहुंचिस राजभवन। भाजपा प्रभारी डी पुरंदेश्वरी 2023 म विधानसभा चुनाव बर भाजपा ल बताइस पूरा तरह ले तियार। कहिस, सेवा भाव ले भाजपा जाही जनता के बीच। केंद्र म घलो 2024 चुनाव म मिलही पूर्ण समर्थन। रेलवे बोर्ड के आदेश म बिलासपुर म भी ट्रेन के पेंट्री कार म चलाए गइस जांच के अभियान। वाणिज्य निरीक्षक के टीम उत्कल एक्सप्रेस अउ ओकर बाद हावड़ा अहमदाबाद एक्सप्रेस के पेंट्री कार के करिस औचक जांच। भाजपा कार्य समिति म रमन सिंह के तथाकथित बयान म मंत्री रविंद्र चौबे साधे हे निशाना। रविंद्र चौबे कहिस, रमन के बयान भाजपा बर हे चेतावनी। रमन सिंह वस्तु स्थिति ल कर चुके हे स्वीकार। अन्य पार्टी मन के सपोर्ट ले भाजपा बनात रहिस सरकार। कोरिया चिरमिरी कॉलेज के पुराना लाइब्रेरी ले 1 करोड़ के किताब होइस चोरी। चोर मन दू गेट अउ दरवाजा ल टोर के वारदात ल दिए हे अंजाम। कॉलेज प्रशासन कबाड़ी ऊपर करत हे चोरी के शक। सूरजपुर म 1.5 साल पहिली हत्या होय युवती के मामला म पुलिस ल मिलिस सफलता। युवती सोनी साहू के ओकर प्रेमी ही करे रहिस हत्या। हत्या करे के बाद आरोपी ह लाश ल कर दिए रहिस दफन। अपन घर भीतर प्रेमिका ल उतारिस मौत के घाट। अउ कोरबा जिला म मोरगा चौकी अंतर्गत मदनपुर घाट म 30 फीट खाई म गिरिस ट्रक। ट्रक के गिरे ले लगइस भयंकर आगी। हादसा म चालक अउ परिचालक के होइस मौत।